कि जहिया से गइल बारा चाहत और गोदी में खेला के जहिया से गइल बारा जिनके ऑर्गेनाइजर आप बड़े भैया गोदी में खेला के लइका तोहरे के पापा को हार्दिक अभिनंदन करते हैं। हमरा सैया जी के चाचा कहता ऑलराइट सनम ऑर्केस्ट्रा फ्रॉम सिनेमा हॉल खानपुर बाजार जिला समस्तीपुर। जहिया से गइल बारा गोदी में खेला जहिया से गइल बारा गोदी में खेला के लइका तोहरे के पापा कहता हमरा सैया जी के चाचा कहता ई लइका तोहरे के पापा कहता हमरा सैया जी के चाचा कहता ओही दिन से खोजताते रोवता चिल्ला के ओही दिन से खोजताते रोवता चिल्ला के सोझ सफता ई सफा कहता हमरा सैया जी के चाचा कहता ई लइका तोहरे के पापा कहता हमरा सैया जी के चाचा कहता। केतन मलाई दूध दीदी धराई बनी को नाही छिपाला हो ससुर नंद गोट देवर के चोरे सियों के गोरा न झाला हो। केतन मलाई दूध दीदी धराई बनी को नाही छिपाला हो ससुर नंद गोट देवर के चोरे सियों के गोरा न झाला हो। रही जात मन हमर भीतरे लजाके अपने देरी में काटू गइला से भागे खाई के बोलला कहता हमरा सैया जी के चाचा कहता कि लइका तोहरे के पापा कहता हमरा सैया जी के चाचा कहता। और सिनेमा हॉल खानपुर बाजार जिला समस्तीपुर ऑर्गेनाइजर आबर मियां कोड़ी सिंह जी। होई जाला हई हरवाला लगाता कि भेद खोला बाई हो जीवन के घोरी घोरी मौसन करे आगे पिया से पिता बाई हो। होई जाला हई हरवाला लगाता कि भेद खोला बाई हो जीवन के घोरी रसम पाराई करे आगे पिया से पिता बाई हो। लबले आशुतोष बाई गजबे के धाना सुनाते पिटाई गला नीतीश पहर के गाना कहता हमरा सैया जी के चाचा कहता कि लइका तोहरे के पापा कहता हमरा सैया जी के चाचा कहता। जहिया से गइल बारा गोदी में खेला के जहिया से गइल बारा गोदी में खेला के लइका तोहरे के पापा कहता हमरा सैया जी के चाचा कहता ई लइका तोहरे के पापा कहता हमरा सैया जी के चाचा कहता। खानपुर बाजार जिला समस्तीपुर।